सोनू, क्यों छाती फूक दी? इस फोन में बड़ रह्या तू? तू नू बता मन्ने, काल तेरे ती नू कही थी ताई बाला का गीत रहा है। देखूं सूं ब्याह के फोटू। यो बांगा मुंह करके खड़ी हो रही मेरा सारै, यो मेरी साली भी कह दी, नू तेरी भाभी ने लखण कोन्या के फोटो खिंचाण का। अच्छा, सालियां ने बड़ा लखण है, तू बड़ी सुणे है उनकी। मेरी बात तो ना सुनी, वो घी कोन ठा के ले आया। इब लूखी रोटी खाओगे सारे? फोटो बता किसा आ रहा तेरे देवर का? फोटो तो सुथरा आ रहा है। हाँ? कति बढ़िया आ रहा फोटो तो। देवर तो मेरा सै सुथरा, पर लखणे सुथरे कोना तेरे तो। कर ले काम। ना गैल पड़्या कर, एक आधा काम भूल जा कर दूंगा, मैं नाट्या हूँ। अरे सोनू, तौलिया तू ले रहा है मेरा, मैं सारा ढूंढे आया। यो दे, बांधी बैठा बाबू। क्या बात होगी है? बाबू, यो मेरे पे किसी दिन आच्छा कुटेगा। काम की कह दी हूँ ना, रोज भूल जा है। कड़ै ध्यान इसका आजकल? सर में दर्द हो रहा था बाबू, जद पहरया था, खाट पे पड़्या था। पहरया कहूँ, बांध्या था। भाई फिर गोली ले ले, हो जाएगा आराम। करूँगा, पहले भाभी का काम सुन लूँ, बता भाभी। बात या सै, एक तो घी ठा ल्या, ठीक सै, पानी का कैंपर भर ल्या, आज नलके कोन्या आया, अर बेरा कोन लाइट आवै के ना, मोटर चलावां तो। कोन लखण कोन तेरे में? ब्याह तै पहला घाल ल्या करेंगी छोरा का, ताई मंगवाओ, ब्याह ने 2 महीने हो गए जद। आगे तेरी बहू का जापा भी आओगा, जब देखूंगी कसाई हो, कड़े तै ल्याओगा घी। भाई काम तू सारे करे सै घर के, एक भी कोन छोड़दा। सारे पड़ोस में सारा कुणबा नू कहै है, सोनू वर्गा छोरा नी सै। बोल्या थारे ले काम बेशक छोड़ दे, म्हारा तो बिना कई करेगा। तो बाबू के जोर पड़ा काम करण में, जोर पड़ा किमे, हैं? अगला हाजी राजी हो जाए है। ये मैं किसे तै किमे कहूंगा, मेरे तो को नटनी हाथ कोन्या। हाँ, या तो सै भाई, नू कहा करे, भलाई लेनी सबकी बात थोड़ी होया करे। किमे काम था? काम तो के था, नू नड्डा बजाना है, तमाकू ले आई बेटा आज। ठीक सै। ठीक सै। हाँ, और भैंसां ने खोल ले, मैं पंचायत में जाके आऊँ एक बार। बाबू, तमाकू अड्डा पे है, भैंस घर ने, क्यूकर खोल के ल्याऊंगा? अरे फिर मोटरसाइकिल पे जागा, के देर लग गया सै? सारियां ने मोटरसाइकिल बांध ले जाऊं, है ना? अरे भाई, तू लिया ही नहीं। सुनो के? सुना मखा। एक बात बताओ, आड़ै डांगराला में पड़े, ना तो लाइट, पंखा बंद, माच्छर खाण लाग रहे। इस तै आच्छी तो भीतर जाके कमरे में सो जाते, पंखा तो चल रहा है। मुश्किल तै एकांत की जगह टोही थी सोण खातर। लुगाई आड़ै भी कुत्ता की ढाल सूंघदी सूंघदी आ ली। पड़ लेण दे थोड़ी देर। थोड़ी देर पड़न नै, एक बात बताओ मन्नै, थमनै नाट कौण सकै है अर किसका थम कहणा मान ल्यो? सोनू भी तो थारा भाई सै। सारा दिन छोरा एक पैर पर रहवै है, किसे का काम नै ना नहीं करता। दबड़का भी ल्यां हम, सुणा भी ल्यां हम, पर मजाल है उल्टा बोल जा। अर एक तम ही हो, अरे मेरी तो जब सुणोगे, तम सुणो कोनी अपणे माँ बाप की भी, उननै भी खाण नै भाजो सो। 6 दिन ऑफिस में रहो हो, एक दिन छुट्टी मिलै है कम तै कम माणस, उस दिन तो नू कह दे, बाबू चाल तेरे गेली खेत में चालूंगा, माँ चाल डांगराला में चालूं, किमे थोड़ा बहुत मैं करवा दूं। माँ बाप नै भी नू लागै अक छोरा हमारा सहारा बणै, पर क्या नै कुंटो तो हांडी जाओ हो। क्यों चै चै पै पै, तेरा नाश जा तेरा। आड़ै भी ना बसण दे लुगाई। अरे डांगर आला मार, आड़ै भी आ ले लगड़। तेरा दो मारूंगा खोड़े ठाए के ना, लगड़ जा तो पड़ जा थोड़ी बहुत बाहर। किमे गैर चाल गी, तेरा घर तै बाहर फेंके जो मारेगा। तो तू मन्नै क्यां का ना का भाषण दे सै? भाषण दे। मैं तेरा लेके बरत राख्या सै मन्नै? लुगाई हूँ थारी, ठीक सै, कहण का, तो लुगाई सै तो। कहण का हक सै मन्नै। खाण नै ना आया करो छोटी छोटी बातां पे। तने देख। अच्छा है घणा लाग सै, उसे गैल ले लेंदी केड़े। इतना घमंड आच्छा कोना, मेरी तो औलाद बरगा सै वो। ओ खसम मेरा, सोच समझ के बोल्या कर तू। खसम तने उठाई करा लाग गया तने, वो औलाद बरगा लाग गया। खसम काम में इसे करे है। एक बात बता। काम ने के कर दिया मन्नै? तेरे अर मेरे में यो फर्क है। मैं तो देवर ने भी औलाद मानूं और तू अपनी माँ ने भी ना माँ ना मानता, उसने भी खाण भाजै सै। मैं कहूँ, तू मेरा आगे इतनी जबान ना लड़ाया कर, बता दी सै तेरे ती, ना तेरी थोबड़ी ने तोड़ दूंगा। और फिर तोड़िया को मेरी आँख सूज गई, मेरा मुंह सूज गया। कोन्या शौक मन्नै थारा जड़ में आके ढूंगा ला के बैठण का। खेत में चालणा सै, बरोटी ठुआ ले, चल मन्नै। आगन होके सरक ले, खेत में तन्नै मैं बरोटी मेरा जा थर देख, फिर बरोटी देखे, बड़ा आप तै क्यूकर ठाऊंगी मैं। फूक दे ना मेरी सुथरी ने बरोटी ने, मेरे तै पूछ के ना बांधी इतनी भारी, दो बना ले रुश्मत है। खोला तीन बंध रही सै, एक की दो बनाई, काम ना चले, क्या गेड़े काटूंगी? कि मैं तेरे पे काटे जाऊं, काट ले, मन्नै परेशान ना कर, मन्नै छुट्टी सिर्फ सोण खातर ले रखी है। सांझ नै गचड़ गचड़ दूध चाहिएगा पीण नै। अच्छा चाहिएगा, कमाऊं सूं, तनख्वाह ले आऊं सूं, खड़े बंदोले मेरे पीछे गया हूं। तनख्वाह धार ना देंदी, खोला देंगी धार, हाँ। करना पड़े दिन रात। सीरी की ढाल हांडी जा सूं। सीरी की ढाल आगे पीछे हांडूं, पीछे तो ना आंदा किमे। क्या हांड है? पढ़ रे, नौकरी की तैयारी कर, किते लेफ्टिनेंट कुर्सी बैठी पावै, मुर्गा खाऊं और मैं भी। ओ तेरी को हद होगी, हाँ। यो काम काम कोन्या। ये पुंदड़ का काम सै यो, चलदा चलदा पागल कर दी इतना काम में। कसूता आसमान में थूकै माणस। ठीक है। मुंह पे पड़ेगा एक दिन। तू तेरा काम संभाल, चल। और जिस दिन सोनू न्यारा हो गया ना, उस दिन बेरा पाटेगा तन्नै काम चीज के हो है। तू आड़े तै खड़ी हो ले ना, किमे न किमे लेके जागी, इसे बात में फायदा सै। पड़ जा। ना घर में नारद जगावे। सो जा, सो जा। ठीक है। थारी निंद्रा में दखलंदाजी नहीं होणी चाहिए। ठीक है, बादशाह। दोयां में पंचायत करती हांडेगी, ठीक है, तेरा मामा रती के माणस जुड़े होंगे, गांव वाले हुए। लागी खामखा में इसी तिसी कर दी मूड की, फिर नींद की भी। पण ऐसा लेक्चरर। माए। मुश्किल तै सुधरे, हाँ। ए माँ। आ जाए, के कैसे? कहूँ के थी? तू खेत में कोनी गई, आड़ै आई? भाई माँ, छाती फूक के धर दी तेरे बेटे ने तो। कति जी लेण नै हो रहा यो माणस मेरा, मारेगा किसे दिन मन्ने। ये तो ऐसा के हो गया? तू देख लिए, गोली खाई पेंडा छूटेगा, नू मेरा पेंडा ना छूटता मेरा। के कहण लाग रही है, बावली होगी के? न्यू बता, लड़ाई होगी यार इस गेले? लड़ाई ना माँ, प्यार तै कुइयां बोले है, और ढंग सर की लड़ाई कर ले ने, सबर तो आ जा, छोड़ दूं मैं। ये न्यू कोनी बोल्या करें, और उसका सुभाव का तो तन्ने बेरा ए सै, कदे का ए गंदा सै। सुभाव ने माँ, गोबर कोना खाता, नाज खावे है। उसने तो न्यू बेरा है, कौन माँ है, कौन बहू है, कौन बाबू है, किस गेली क्यूकर बोलना होया करे, पर ना घमंड है। तन्ने बेरा है, मन्ने के कही थी, मखा एकली पै ने भरोटी कोन्या उठे, तीन गेड़े लागेंगे मेरे। अर भरोटी काट राखी, ठुआ लिया। मैं पड़्या मेरा, बोले आप ठा लिया, बेशक भरोटी के दो भरोटी बना ले, मैं ना जाऊं। उड़ै घेर में पड़्या है, ना पंखा चाल रहा है, ना कूलर, कति माछरां में पड़्या है। हद होगी इस टिंगर पै तो, नौकरी के लाग गया सै, कसूता ए घमंड हो रहा सै। ते करूं के, इतनी सुनाऊं सूं, नकटा हो रहा सै। फेर न्यू कर, सोनू ले जा रे बेटी, वो ठुआ ले हमारे। नौकरी ने एक बात बता माई, 25,000 की तो लड़ी दुनिया कमावे सै, हैं? किमे लाख 2 लाख रुपये कमावे है, जो इतना घमंड ले बैठा है। और वो भी 2 लाख कमाणिया भी लुगाई ने नू कोना बोले जितना यो बोले है। ए बेरा सै मन्ने तो इस बात का, जाम राख्या सै, फेर करूं के, कड़ै धक्के दे दूं। सै ये तो कुबधी। एक अर नू बता दूं, सोनू ने कह तो दियो हो, सोनू ने तो मैं दिन में 36 काम बताऊं बेचारे ने, बाज बाज सारे कर देवे है। ये बहू आ रही है अगले के, अर जब 24 घंटे ने तामस तोड़ी जाऊंगी ना, अगली तड़कै नू कहेगी, के बात भाई, क्यों मेरे धणी ने पीसो हो? ओड़े एक मुंह हो जाएगा, कड़ै बड़ूंगी फिर। क्यों, न्यू क्या खातर कह देगी? जाम राख्या सै, और घर में काम की तो कही ए जागी। बालक का है, किसे का भी दिमाग का ना बेरा होया करे, माँ कुण किसा हो है। ठीक है, अगली ने नू भी दिखेगा तड़कै, अक जेठ ने तो ठाली बिठाई राखे हैं, अर कमावे तो मेरा भी धणी है, फिर भी मेरे धणी ने पीसी राखे हैं ये, फिर कित बड़ांगे आप ही? ये कहवा तो साची ए सै, फिर या बात इस अनपूतां ने तो समझ में कोनी आंदी। ठीक सै, ना समझ में आओ तो कर लेगा सब कहन बर्बाद। मैं तो खोलां ने बेचण ना हो रही। ए बेटी, उसके गेल चालांगे तो ढूंढ उजड़ जाएगा, तन्ने भी बेरा सै। और खोलां बेच देंगे तो डोली ठाई हांडणा पड़ेगा, दूध खातर, लासी खातर, और घी तो ल्यावां ही कड़ै तै, इतना ब्योंत कड़ै सै। खाण ने देख ले, गचड़ गचड़ अच्छा अच्छा चाहिए है। किलो दूध में का लिकड़ जा है, और टिंडी का घी चाहिए, कितना आवे है वो। इस बात ने सोचेगा ना, उस दिन तो फालतू बोला ही कोनी गा, न्यू सोचेगा, ले किमे काम धंधा कर ले, ये भी काम लागी रह सै। फिर उसने तो आप आपका काम देखी जा सै। मेरे को रोटियां के करना है। चाल बेटी, मैं चालूंगी। सोचूं तो न्यू थी, ले बिटोड़ा लाया था, अड़ंगा खिंड रहा है, एक करसी कारसी एक पासा कर दूंगी। फिर चाल, आके सांझ के कर दूंगी मैं तो। हार गी आज तो। घाम इसा हो रहा, चक्कर आवेगा, राह में देखे रोटी ठाए पाछी। पानी ले चालां, हाँ, तिस भी लागेगी। चाल फिर बोतल भर ले पानी। हाँ, चल। ठा ले ये। क्या तो मुंह फुलाए बैठी है? हो गया तेरा टाइम। कुइयां लिकड़ के गया था? के कही थी मन्ने तेरे ती, तावळा आ जाइए, ब्याणी चालना है। ओहो, तू समझती कोनी यार बात ने। तन्ने बेरा रास्ता में कितने काम करके आया हूँ। सरपंच मिल गया रास्ता में एक तो, उसके धोरै जाणा पड़ गया, काम रह रहा था उसका, न्यू बोल्या एक फाइल सै वा पुचा कै आ। सारी दुनिया के काम दिखते तन्ने, पर अपनी लुगाई का काम नहीं दिखता। तो यार, मैं सारी दुनिया के काम शुरू तै करया करता, तो मैं उनके क्यूकर छोड़ दूं, भुंडा मुंह नहीं कर जाएंगे बेचारे। तू बावळा है के? अक दिमाग नाम की चीज ए कोनी तेरे में। सारे फायदा उठावें तेरा, या चीज ना दिखती तन्ने। के फायदा उठावेंगे भाई? फायदा उठावें तेरी। मेरी क्या बता टूम तोड़ ली उसने। तो तू इतना वेला है, कोई भी किमे कह घर तू चला जागा। अपने घर के काम कोनी दिखते तन्ने। अरे एक बात तेरी भाभी, तेरे तै किमे काम की कह द्यो, एक बार भी ना नाटे तू, उसके काम तो जब्बे कर दे, और मेरी तू सुणाई नहीं करदा। तू मन्ने नू बता दे, तेरा रोणा क्यां का पड़ रहा है? बाहर आले के काम करूँ तो तन्ने भुंडा लागूं। अरे भाभी किमे काम कहै वो तो सै घर का ए, इसे के मैं उसके लत्ते धोंदा हांडूं हूँ। तो उसके काम करण खातर उसका धणी सै, उसके धोरै। तन्ने के जरूरत सै, तन्ने के गरज है उसतै? नू बता दे मन्ने। तन्ने बेरा कोनी उसका किसा है। इब नू बता, भाभी किस तै कहेगी काम की? मेरे तै कहेगी? अपने खसम तै कहो, तेरे तै क्यों कहो? सही कही किसे ने। वो तो ले जब उसने जवाब दे दे। घर ने दो बहू आ जा ने, और जो दूसरी आ करे ना आखिरी में, वा नू ए कोतब खाड़े बजवाया करे, जिसा तू बजवाण लाग रही है। तू पागल। म्हारे घर ने आज ताईं सुई का खुड़का कोनी होया। सुई का खुड़का क्यों हो था? तू पा रहा सबने नौकर, आगा आगा सबके काम करी जा है, और मन्ने दोनों धणी बीर बतलांदे सुने अपने काना तै। के सुने हैं? अक सोनू का तो गला घोट के मार दिया, और तेरा दूसरा ब्याह कर दिया, और सब क्याहें पर खुद बैठ जावां, है ना? तो यो काम भी कर देंगे कदे मैं कह। तू भोळा रह गया। उनका तो बेरा नहीं, तू जरूर कर देगी। मैं पहले बताऊं, सुधर जा, किमे आणी जाणी कोनी बातां में। कोई भाई भाभी किसे के ना होंदे, आखिर में लात मारेंगे तेरे, दिखा दूंगी। क्या की लात मारेंगे? तो फिर तू क्यां तै इतना ठाली रहा कर, मन्ने नू बता दे ना, नू काम कोन चाले। मेरे कानी भी देख ले। तो चाहो के है, के कहना चाहो, के करवाना चाहो मेरे पे? मेरे पे कोन नाटा जा किसे तै, जब कोई मन्ने किमे काम की कह दे है तो। तो स्याणा, मन्ने मेरे कानां तै सुनी है, वे दोनों नू बोले, सही है, फ्री का नौकर ठा रहा है। मैं किस तरह सुन लूं तेरे बारे में ये बात? ना, ना, इसी बात ना हो सकती। तो मैं के भाभी नू कोनी बोल सकती। और तू खामखा कान ना भरे मेरे। कान कोनी भरती, सच बोलूं मैं, विश्वास कर मेरी बात का। चल ठीक सै, मैं देख लूंगा। देख ले बाबू, क्या कह रहा हूँ मैं, और अगले नै जरूरत सै, 2-4 दिन के भीतर देने हैं। भाई, छोरी का ब्याह सै, पर छोरी के ब्याह में बेटा पैसा ही को साथ देना अच्छी बात हो सै। ले करांगे ओड़ सोड़। तो अगला भी न्यूए बोल्या, ला भाई, तेरे तै आस करके आया हूँ, और कर भी सको थम, थारा ब्याह तो भी सै। अरे इस तै पूछ लूंगा भाई मैं ही, होंगे तो ले दे देगा, किमी बात कोन्या। होंगे के बाबू, दाब रहा है, किमे दे है करना है, कमाओ है, धोरे ना रखे है। भाई नू ना बोल्या कर, तेरा बड्डा भाई सै, और नाटै कोन्या वो। हरीश है, हरीश है। आओ। पूरा भाई। हाँ बाबू। भाई, 1.5 लाख रुपया की है ना, साथ दे बेटा। सोनू का दोस्त है, उसकी बेबे का ब्याह है। और नू कहा करे, छोरी छापरी का ब्याह में नाट्या नहीं करे। 1.5 लाख? तेरा दिमाग खराब हो रहा है के बाबू? 1.5 लाख तो 1500 रुपया बराबर मान लिए। और एक बात था, दोस्त की भाण का इसकी का ब्याह, और पीसे दूंगा मैं, के तुक सै? बात सुन रे, घणा रसिकारा बणन रहण दे, आई बात समझ में? 100-200 रुपये का ले कन्यादान के, देगा 1.5 लाख रुपये यो, चमन्नी ती कमांदा कोनी, बाबूजी बण्या रह सै, नुए कोनी आंदे रुपये। तै बाहर कमाओ है, तो मैं घर नै कमाऊं हूँ, कड़ै लेके जाऊं उन रुपया नै? घर में तो देगा, अक जमाए सीर कोनी क्या है मैं? अरे तो घर में देण की थोड़ी कह सै तू, तू तेरा दोस्त की भाण का ब्याह में देण की कह सै, इन्हें समझा ले बाबू। अरे मैं तो तन्ने समझाऊं सूं, खा के कोनी मरा। कोई कोन जुगाड़ है, ठीक है, जमाना कौन सा सै देख तो ले। 1.5 लाख रुपया जरा सी लाग गई, सारा दिन कुर्सी पे बैठा रह सूं, ठीक है, जिब किते जाके ना तनख्वाह आवे सै, वो इन्हें सारी गण के पकड़ा दूं। रहण दे बाबू। बना सै दानवीर करण है। नाट जा अगले तै। नाट जा। के फिर छान करे सै नाट जिए? अरे हाथ में होया बता साथ दिया करें किसे की, नाट्या ना करे। मन्ने कोनी मांगे तेरे पे, बाबू ने कही है, इसा एहसान ना दिखावे, ठीक सै? एहसान भी देख ले, उल्टा ही बोल रहा सै। कमांदा क्यों नहीं हो खड़ा खड़ा? एक तो दिन केला की इसी तीसी कर दे, पड़ गया इसका खागड़ सा, हैं? खा खा के मोटा घेटा वाले ने शर्म आनी चाहिए। भाई तो इसका कमावे सै, यो पीसा नै उड़ावे सै। अरे घर का आदमी घर नै खागा, बाहर जागा खाण नू बता दे। तो फिर इबने नू लुटवा होगा के? माड़ा मोटा समझा सके सही ने, तू उल्टी सह देण लाग रहा है बाबू जी ने। भाई नू सै गाम राम महने, उधारी लिए भी जा, दिए भी जा, व्यवहार हो सै नू चाल्या कर भाई। मैं नू कुछ सा व्यवहारी बनना रहण दे, लोगों का इतना गंदा व्यवहार हो रहा है, 10 रुपये सैकड़ा में पीसे नहीं आज, ठीक है? और तेरा आंट पड़ेगी जिब तन देख लूंगा कितना व्यवहार सै तेरा, कितने के दे देंगे लोग तने। भाई ठीक सै बेटा, दे दोनों भाई घुलो ना, ना दे तो। ना। परिवार में वो ना। राह लगदी बात होया करे किमे। राह तो के होता भाई, नू कहा कर देखे आदमी साथ दिया कर। एक बात था, मैं जानू सूं उस लोकेश ने भी, उस खातर मांगे सै पीसे। घणा बाबूजी बनना जरूरी सै, छोरी ने गोद में भी टपा सके सै, उन मान तै फालतू खर्चा करने की के जरूरत सै? 70 तो कुर्ते पजामे बदले सै, जानू कोनी मैं नंगड़ा ने, हैं? और फिर डठोरा दिखाऊं तेरे मेरे पर क्या बता? भाई वो तो थोड़े कोनी माचेंगे ब्याह में, नू माने फ्री का पीसा तो कूदो। अरे भाई रा 70 बदलो चाहे 100 बदलो, वो उनका काम सै। तो फिर? इस तो कह दी होगी इसने, मैं टोक लिया भाई, मन्ने तो कह दी। के हो गया फिर मांग लिए तो भाई, कि गाम छोड़ना सै अगले, फिर तू ना दे तो भाई तेरे पीसे सै, तू बेटा अपना पाप खड़िया सै, पीसे आला सै देख। जुगाड़ कोनी खा के, ठीक है, और डठोरा रह जाएगा न्यारा। पर छोरे के ब्याह में तो बेशक ना इज्जत करने का नहीं बेरा। अरे छोरी के ब्याह में भाई देख नू कहा करा, काम भी करवा करा भाज के। माड़ा मोटा बात, 2-4 हजार रुपया की बात हो ना, सुसरा के नू दे दे, वापिस भी ना बुढ़ाओ, दे के भूल जा आदमी, इतनी तो बात है। अगर नू थोड़ा सा सारा रुपया 1.5 लाख में ब्याह मार जुमोट रही थी, तो 1.5 लाख रुपया किसी ने कैसे? ये बार कसट बनवाऊंगे तेरी। के बात है? कुटवा ली माटी? बेरा पट गया होगा परिवार का इब तो। घणा भाई का एज में बावला हो रहा था तू। मन्ने या उम्मीद कोन थी हरीश तै, किसे जवाब दे देगा। इतना कमाया तने, अर एक दिन रुपये मांग लिए, दिखा दी सबने अपनी जात। जब बे रोया करदी मैं तेरे ती, कोई किसे का ना है, संभल जा, पर एक नहीं मानी तने मेरी। सही कह तू, तेरी माननी चाहिए थी। इसकी ढाल मैं भी किते काम करता पांदा ना, तो आज किसे का आगे हाथ फैलाने की जरूरत ना थी। इसने तो नू दिखा दी अक मेरा तो इस घर में किमे सै ए कोन्या। चोखा, तेरे इब तो समझ में आगी। अर तू नू ना सोचे, सबके आगे आगे काम करे है तो सब तने शाबाशी देंगे। सारे नू सोचे, मूर्ख सै तो। अर वो तेरा भाई कोनी सुणावे था तने, वा तेरी भाभी उसका मैं का बोले थी। तो ठीक सै, आज के बाद तू जो कहेगी ना, वो ही करया करूंगा और उसे बल चाल्या करूंगा। बस तो फिर अपने कोई नौकरी देख ले, और इनके काम करने की कोई जरूरत ना है, भतेरा फजूल हांड लिया। करूंगा बात आज ही। जुलम कर रख्या सै जमा, मुंह में आवे वा ए बात सही लाग। के सांग खंडा रख्या सै यो? कोई शांति ते बतलाया कर माणस, सांग ना खंडा री। मैंने तो एक कपड़े संदूक में तै काढ़े, भतेरे सूट इसे जमा पहरती ही कोन्या। मैं कहा तड़के देख, बेचारे मांगणिये आवे ना बालक, उनते दे दूंगी, पहर लेंगे छोरी छापरी। सुथरे सूट सै जमा महंगे महंगे। एक बात सब जान के डाली इस घर का तो जमाए। के हो गया? एक तो उड़े तै पैंडा छुटा गया था, एक उसते बड़ी दानवीर टकरा गई। मन्ने भी तुलवा दियो, मेरी किडनी बेच दियो, मेरे गुर्दे सब किमे बेच दियो, मेरा हार्ट भी बेच दियो, मेरी आंख भी दे आओ किसे ने। हाय, न्यू क्यों बोलो? थू, थू, क्यों तेरी किडनी बिके? खामखा बावली बात करे जा। कसर भी कोन छोड़ राखी फिर सारा घर ने। क्यां तै, के कर दिया हमने? अरे पुराने कपड़े हर किसे में दान में दे देंगे, किसी के तन पर पड़ेंगे, मैं फेंकूंगी इनने। क्यों फेंकेगी? उन्हें दे दिए, मधु ने पहर लेगी। अच्छा। हैं? वा नई बहू मेरी उतरन पहरेगी, हैं? क्यां तै? किमे को उतरन होया करे, समझ में आई बात है? टेलर का उन्हें काम आवे सै, माड़े मोटे फिटिंग फाटिंग करके पहर लेगी। घणी अंबर में पाड़ी लगाया करे। इन लत्यां तो तम छोड़ो, मैं अपना आप देख लूंगी, इनका के करना और के ना करना। मन्ने नू बताओ, बाहर के रोला करके आए हो? रोला ही मैं करया, वो मोटी घेटी का। नू कह सै मेरा दोस्त की ब्याह सै, 1.5 लाख रुपया चाहिए मन्ने। फिर के बात होगी, लेता होगा कोई हाथ उधारे। घणी उम्र ना भरे, हाथ उधारे लेता होगा। पेड़ के पत्ते कोन जो साइड साइड दूंगा, तोड़ के दे दिया है, ले होगे 1.5 लाख रुपये। पसीना आवे सै कमांदी आणी। मैं नू कहूँ, माणस ना धरती काटे, एक एक बात बता मन्ने। अपना छोटा बालक सै वो, कमाता कोन्या। अगर उसने जरूरत सै कोई यार बस हम रुपया देना है, लेना है, तो थारे तै बात करेगा वो। अरे तेरे अगले पाछले ना रो लूं। मेरे अगले पाछले क्यों रोगा? तेरे घर तै ल्या के दे दे फिर तू। अच्छा। हैं? तिजोरी खोल राखी सै के मैं बड्डा खजाना बैठा सूं के मैं, अक लुटा दूं पीसा ने। छोटी छोटी बातां मेरे घर के बीच में ना लाया कर। तो ठीक ल्याऊं सूं, समझ में आई बात है? तने ये 1.5 लाख रुपए थोड़े से लाग गए। देश की भी लुगाई करे, कितना धन ले रही है, लेके यो काम की फटकिया का बैड यो देख, सरहाना भी कोन ढंग से। करम तो तेरे लुगाई वाले भी कोन थे, वो भी धक्के आ रही है तेरे। अरे बकवास। ओट लियो होगी, ठीक है, समझ में आई बात? कमी मत थी ओटण में। कमी ने तेरा में खूबी भी के सै। तेरा में भी के है फिर? ठीक है। अभी है, रुपये 45,433 रुपये ल्याऊं भी ना जने। मन्ने ना बेरा। ठीक है। वो छोरे ने चाहिए ना तो रुपये करके दे दे। और तन्ने भी दूंगा। करके के देने, इतने तो पड़े तेरे अकाउंट में। घणा दिमाग खराब ना करे, आज तो थोड़ी देर आराम करने, ठीक है। सारे कुणबा नोट भावे सै, फजूला मान रखा नू, थारा घर तै मंगवा के दे देने। छाती पर धर वो तेरा भाई पे ल्या दे नंगड़ पे। क्यों देगा मेरा भाई? ल्या देने। अपने घर के सारे काम साधा होते, दूसरा करने आस कोन करे। वो नू ना देखता कि उसके साले आया कि उसने देवेंगे धन। तू ले आ उस पे। ए नंगड़े। तने, जुकर मेरा लठ दे रखा था ना पीसे देने का। तेरे ब्याही आ री हूँ, क्यों जिम्मेदारी ठाओ था जब ना पुगती तो तेरे। अरे तो फिर नू देश का ठेका खातर कोनी ब्याही आ री तू, अक देश का ठेका ठाओगी और मन्ने बर्बाद करेगी। उनने बेचारा ने गणाए कर दिया, काला सराला के दाप को ना। तू घड़ी पै पै कर री, मार अपनी सासू का, तेरा सर खोल दूंगा, देख ले। दो चोटे हो गए, चुपे कोनी होंदी, मैं तो उनको पहले परेशान हो रहा हूँ मैं। घर मचा रखा घर में। पीसे, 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 न्यारा किसे ने किमे दिखता है कोनी। कमा के ल्या करो, तड़के लगड़ू, सांझ ने बड़ू सूं। बन रहा बाबूजी, बड़ा मोटा पाल दिया, सूर सा, कमाण का कोनी, हाँ, कमाण का कोनी। चुप रहा कर, फालतू ना बोल्या कर, बता दी तेरे ती बात है। मैं सोचे ही कोनी। सोचे तो तू कोना घर बार के बारे में, लुगाई के बारे में, इज्जत बेइज्जती के बारे में, तेरी सोच खत्म कर दी। हे भगवान, तने इतना टैलेंट दिया इसमें, नौकरी करण का, सब क्या है का, थोड़ी बुद्धि भी दे देता। अच्छा नू रहना था इसने, तो रह जा बिना ब्याह, फिर ना कोई कहणिया था, ना सुणनिया, मन मर्जी तै रह, जित रहना था, पर फूटने थे ना मेरे भाग, सुथरे फूटे हैं। माए। हाँ। क्या कर रहा है? क्या करूँ? मैं कर देती माई सारन तो ठीक है। सारी गेर के आऊंगी यार, गोबर गेरण जाऊंगी जब एक इनकी भी ले जाऊंगी। ए, मैं बैठी थी, मैं भी घणा काम हो जाए सै, मैं भी कर दूं एक आधा काम है। अच्छा, मैं न्यू कहूँ सोनू कित सै? भाई, बेरा कोनी मन्ने तो कित नै जा रहा सै। फिर ने, मन्ने लागे छोरा किमे घणा नाराज हो, थारे बेटे ने घणी सुणा दी थी। हाय, नाराज तो होणा ही था, छोरा का मान सा मर गया। हर दिन में उठे बैठे सै, उनके आगे के इज्जत रह गई उसकी। माँ, या बात तम समझो, मैं समझूं हूँ। थारा बेटा तो ना समझता ने, उन्हें तो रुपया तै ऊपर, अपणा घमंड तै ऊपर कुछ ना दिखता। मन्ने भतेरी कोशिश करी, मैं तो थप्पड़ और मारा बिना बात। न्यू बोला, तन्ने मेर क्यों आवे है, अपणा भाइयां पे ल्या के दे ले। वो भी भतेरा सुणा के गया माँ, मैं तो गुस्सा में ही मैं पीगी। मखा इब ठाए पै जै बोलूंगी तो राड़ इतनी बढ़ेगी, अर घर क्यां तक बात जागी। जब वो नाट ए गया तो तू क्यां खातर कहवै थी? अर तन्ने बेरा सै, एक बै जै नाट जा नै तो किसे की भी कोनी मानै। नाटे माँ, उनका तो सर गया, म्हारा तो ना सरदा ने, हमने तो बेचारा का उतरोड़ा मुंह दिखेगा सोनू का। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, ले रुपये तो मेरे धोरै फिलहाल हैं कोना, ये मेरी टूम सै, इन्हें धर आ एक बार सुनार कै, 1.5-2 लाख रुपया ल्या दे, हाथ में होंगे ना जब तार देंगे। और हाथ में की तो बात या माँ, इसका अकाउंट में घणा ही पड़ा पैसा तो, जो न्यू देखेगा ना टूम गिरवी धरी है, इज्जत का मारा अपन छुड़ा के ले आओगा, तो छोरा बोलण जोगा हो जाएगा। बेटी, टूम गिरवी धर देंगे ना, और जब उसने बेरा पाट गया, तो तन्ने बेरा है, किसा कसाई सै, जान खा जाएगा अपणी। न्यू डर के कै दिन रहवांगे माँ, जान तो इब भी खावे है। किमे आंट कोना, सोनू ने रुपये मिलने चाहिए। फिर दो चार सुणा लेगा, मार लेगा दो चार थप्पड़, वो तो इब भी कसर ना घालता। सालू, किस माटी की बण रही है तू? मन्ने तो भाभी देखी है बस घर पाड़ती, और आज तन्ने मैं देखूं एक माँ के रूप में। मेरे ते भी घणी चिंता है तन्ने। क्यों ना करूंगी माँ चिंता, हैं? माँ बरगा ए मान्या है वो मन्ने। इतने साल आगे इस घर में आई ने मन्ने कदे मेरा काम ना मोड़्या है कोई। और एक बात बता ने माँ, इब उसकी इतनी उम्र के हुई है, ऊपर तै अपन ब्याह की जिम्मेदारी गेर दी। वो तो नौकरी पे लाग जाता, पर घर के कामां में उलझाई राखां। आप ही न्यू सोचा करते, हाथ में लेण नै सै बालक, छोटे मोटे काम साध दे, नौकरी तो पाछे भी कर लेगा। जब आज उसने रुपया की जरूरत सै, तो ये हाथ पल्ला ला जावांगे, के बीतेगी उसके मन पे? समझूं मैं तो इस बात ने, our new भी बेरा है, अक वो कितना काम करे सै, बस उसका काम आया कोनी होंदा, गिनती में कोनी आवे। ये ना लेते होंगे माँ गिनती में, मन्ने तो बेरा है ने, मेरे तै बाध करे इस घर में वो काम। उसकी बहू भी इतना कोनी करती जितना वो करे। कोई बात नहीं, ठीक सै तेरी बात भी सारी, पर न्यू कर, ये टूम तो ले ले बेटा, और मैं शमशेर धोरै जा आऊँ, उसके नै ले आऊंगी पीसे, मिल जाएंगे तो। यो तो आखिरी हथियार सै फेर ना तै। ए माँ, बार बार मेरे पे मांगेगी, तेरे धोरै धर लिए। वो देवे तो ठीक सै, मैं तो न्यू कहूँ गेली ले जाइए, वो रुपये दे तो ठीक सै, ना तो फिर यो काम करेगी। मानना कोनी तू भी। चल, इब तो रात होगी, तड़के चली जाइए फिर। तड़के ही जाऊंगी, रात ने कोन जाऊं मैं। ना, ना, वा ताई बाला पावैगी, रास्ता में कह देगी, डग डग हांड जा तेरी सासू तो दिन छिपे। सारी न्यू पूछ लेगी, कित जा सै, निन्ना कित जागी, सुनार की दुकान का तन्ने बेरा सै। कहवे थी मेरे ती, बोली, हाँ, ये दो दो बहू सो घर में, अपनी सासू ने किमे कहंदी कोनी। मैं कहा, हम कुण हो सदा दी कहण आली? देख ले, आपकी लगावा। अर मन्ने न्यू बोली, काम ना करया कर बहुआं का आगे आगे। हाँ, दादी बन जाएंगी, सिर पर बैठ जाएंगी, महारानी, तेरे बरगी घणी देखूं। इस उम्र में भी नहीं सुधरती, कसूती है। सही काम हो गया ये तो, फूल तो लग गए। इब एनिवर्सरी आओगी ना, गुलदस्ता बना के दूंगा उसका। ये फूल तोड़े है, इतना गुलदस्ता तो मार्केट ते लिए ये, हैं? ले आऊंगा भाभी, यूं तो कमाण लग गया। हाँ, ले। के महंगा हो है। सही बात है, और बढ़िया कमाण लाग जाएगा। फिर वो घर क्यां की बात न्यारी हो है। बिल्कुल, मैं न्यू कहूँ थी, जा एक बार घेर में, और डांगर घाम में खड़े होंगे, उन्हें छाया में बांध आ। एक काम कर, घर में जितने भी काम हो ना, सारे इसे ने बता दे, कर देगा। अर भी भाभी, तन्ने देख्या कोनी, इब तो आके बड़्या हूँ घर ने, इब आंदे डांगरां ने करूँगा। मैं रोटी तो के करे है? तेरा भाई आने वाला है, बेरा ताती रोटी खा, रोटी सेकूंगी मैं। कोई बात कोनी, वो आ जाएगा ना, उस पर बंधवा लिए। ठीक है। देवर न्यू क्यूकर बोले है? सही बोले है यो। तेरा तो नौकर ना लाग रहा। तो एक के काम होगा, चाहे घर का करवा लो, चाहे मेरे पर नौकरी करवा लो। तेरा मुंह पे क्यूकर बोले है न्यू? तो फिर मैं चले जाऊँ, थम बतला लो, थारे बीच में भी मेरा के काम है। हाय राम, हो के गया धणी बीरा के, क्यूकर सुर बदल गए थारे? म्हारा जो हो रहा है ना, वो सही हो रहा है। अक्कल है हमने ही पाई है। क्यों बेबे, हमने इसा के कर दिया? क्यां तै मती मार रखी थी हमने तेरी? अर मन्ने दिखे सै, या अक्कल तो इसी किसने दी है? ना, यो तो स्यामी ना बोल्या करता। हाँ, तू तो चाहवे न्यू थी, गुलाम बणे हांडी जा, आगे आगे भाभी भाभी करदा। पर इसा काम मैं होण कोन्या द्यूं। खुद का लोग तो तेरा काबू में है कोनी, मेरे लन करणा चाहवै है। मधु, छोटे बड्डे की शर्म होया करे, कड़ै उतार दी तन्नै। तेरे है के शर्म है? थारे बंध रहे के शर्म के झंडे, मेरे तै कहण लाग रही। मेरी नै तो नू देख तेरा जेठ जा जड़ के। फिर क्या करूं? जेठ नै शर्म आणी चाहिए, वो घूंघट कर लेगा। मधु, इब घणी बोल रही है। अरे सच घणी कोन्या बोल रही, मैं सही ही बोलण लागी हूँ। मेरे तै घणी शिक्षा देण की कोई जरूरत ना है। तू काल की आई? तेरे काम हो ना, तू खुद कर लिया कर, म्हारे ती मत कहा कर क्याहें की भी। एक बात बता ना, तू तो काल आई है, आज खसम वाली होगी। मेरा देवर था, उससे पहले किसे माँ का बेटा भी है वो। देवर था, खसम मेरा है, इस बात नै ना भूलै। ना बेबे, मैं तो कोन्या भूलूं, अर आज पाछे तो जमा ना भूलूं। इसी कौन सी गलती कर दी हमने जो इस तरियां रूप बदल्या है? पछतावेगी। पछतावै तो के बेरा कौन गा, ठीक सै। सही बेबे, कोन्या बताती काम, जा कर ले आराम कर। ना दिया के तै, तू भी आराम बांध ले। ए वो ना, तू भी आराम कर ले। हद होगी भाई, इसे दिन तै डरूं थी मैं। कह्या करती ना बार बार माँ नै, अक माँ, एक दिन ये चिंगारी लागेगी। कोई लुगाई होया करे बिरली, जो नू देख ले कि उसका खसम भाभी आगे, माँ आगे काम करे। होणा ए था यो तो, ऊपर तै यो बैरी और सुण गया। इब रोटी लेके जाऊंगी ना, पक्का छाती पर चढ़ के बोलेगा। आड़े बैठे हो के? मैं नू कहूं थी, के साग बनाऊं थारे खातर? साग की के जरूरत सै? तड़का तो इब लागण लाग रहा था बाहर। ओहो, थम भी कड़ै बाळकां की बात पर जाओ। बाळक बुद्धि है उन दोनों में। ओहो हो हो, ये भी कोनी समझ में आई। मैं तो नू कहूँ, मन्नै तो पहली बार घर में जी सा आया है। जी सा क्या होता है? घर में लड़ाई हो रही है, तमने जी सा आया है। अरे तो बेसा, तू ए मेर लिया करदी उनकी, कितना समझाया करता तन्नै मैं। बहुत प्यारे लाग रहे तन्नै दोनों के दोनों। उनने के कह दूं, वै तो फिर भी देवर और देवराणी है, तू तो खसम था ना, फिर भी दिन रात टिगली करे, तन्नै के छोड़ के चली जाऊं, वै भी तन्नै देख के तो बोलेंगे। टिगली करवावै सै तू, मेरे कह्या में कोनी चालदी, जै मेरे कह्या में चालै, मजाल उनकी तरह स्यामी बोल जा। तू तो नू चाहवै है अक मैं सिर्फ तेरी मुट्ठी में रहूं, माँ नै तोड़ के फेंक दूं, बाप नै तोड़ के फेंक दूं, देवर देवराणी तोड़ के फेंक दूं, फिर मेरी बड्डी बहू होण का फायदा के है? कोई बात कोनी, तू तेरा फायदा देख, अर इनके कहे में चाल। मन्नै तो आदत सध री थी, आगे भी साध लूंगा तेरे बिना, पर तू इनकी गुलाम बन के रह, मेरी गुलाम ना बणिए, छोटा बाप की हो जाएगी हल्ले। इन सारां के कह्या में मन्नै तेरे कारण चालना पड़ै है, मन्नै मेरी आगै पड़ी दिखै है। जिस दिन यो परिवार दूर हो गया ना, उस दिन तू भी मेरै लात मार देगा। कोन्या घणा सा दिखाता। काम करे दिखाण आले, मेरी सुणवाई करया कर। वहाँ प्यार के दो बोल मीठे बोल लिया कर, दुख सुख की पूछ्या कर मेरी। ना, तन्नै तो दूर दूर रहणा। के दुख है तमने? इनकी सुणनी तन्नै। एक बात बताओ, नौकरी तो एक 7-8 घंटे की करो हो, ठीक सै, उसमें भी इतनी नीची पोस्ट पे कोन्या अक थारे तै कोई सुणाता होगा उड़ै। एसी में बैठ के काम करके आवै है, सारे घर नै तू तासी राखै, सबनै तू उल्टा बोलै है। पाणी एक गिलास तक तो अपणा आप ठावै कोनी, के दुख सै? कोई टोटा तेरे नै, कोई कर्जा तेरे नै, कोई हारी बीमारी तेरे नै। आज तक या कमी राखी सै, तन्नै पूछण की कोशिश कोनी करी। यो मेरा इतना चिड़चिड़ा सुभा क्यों हो रहा है? ऑफिस का काम नै नुए मान रही सै के तू? 70 फाइल आवैं, कितनी बोदरेशन, कितना बर्डन हो दिमाग पे, सोच कोनी सकदी तू। तो हमेशा ठीक है। ऑफिस का काम ऑफिस में छोड़ना चाहिए, वा फ्रस्ट्रेशन घरां लेकर नहीं आनी चाहिए कदे भी। मैं तो घणी कोशिश करूँ हूँ, मन्नै तो सुसरा घरां उसतै गंदा माहौल पावै सै, तो मैं मेरी के ऐसी तैसी करवाऊँ। मेरी बात सुणो, चलण नै कह दी, मन्नै सुण ली। घरां तम नू पूछो, स्याणी तू ठीक सै, तू हारी बीमारी है, माँ ठीक सै, उसकै हारी बीमारी है, बाबू को तो कुछ नहीं हो गया, कदे पूछे तन्नै? अरे ओ मेरा सुसरा मेरी कौन सा कितनी पूछे सै? सुसरा हो गया वो। मन्नै पूछे सै के कोई? इस घर का कोई माणस, मैं मरदा मरूं जिंदा जीऊं, किसे नै कोई मतलब कोन्या मेरे तै। मैं तो लोग अच्छे लागै सै, बिना तनखा ल्या के दे दी सूं। ठीक बात लागै प्यारी, नहीं मैं किसे साळा का नहीं लगता, जिंदा जीऊं मरदा मरूं, ठीक है। अर या जिस दिन तनखा ना मिलेगी, उस दिन चाहे मैं किते रेल तले कट के मर जाऊं, थामनै मतलब ही नहीं मेरे तै। जीणा हराम कर रख्या सै, कमा कमा के ल्या के दे दो, इन्नै मशीन बणा रख्या सै तड़के सांझ। हळ के गहरे लगा ले, जमा जी काढ़े के बरसम का दे, पाणी निकलण लग गया। हळ का लगाए, एक हाथ में गहरा लेके लगाण लाग रही थी। नरा धूणा सै, नु सोचा कट जाए बीमारी है के वह, ना सारा के सब की मिठा के लगा देनी, इसमें एक बार कट जाएगा। नू जी ना रहा, नू बता दे। जी ना मैं साचे आ रहा, नू बता दे ना मन्नै। वो बड्डा छोरा सै, उसनै तो मैं जमा मरया मान लिया और तन्नै भी मान लिया। क्यों, मन्नै के कर दिया इसा? 1.5 लाख रुपया मेरे तै बिना बूझी तू ठा ल्याई उस रवि पै, क्या खातर ल्याई? सोनू नै जरूरत थी, ज्यांतै ल्याई हूँ, थमनै के बेरा कोनी। अर इस पै मांगै था पीसे, उसनै तो दिए कोनी। उसनै ना दिए तो कम तै कम मेरा जिक्र करण का तेरा फर्ज है। उसनै गळी में टोक्या सूं, ये तू मांगण खातर गई सै, उसको तो मैं ठा ल्याऊं रे। अच्छी बात सही है। तो अच्छी बात नै के हो गया? अच्छा, सरकारी नौकरी लाग रहा सै, दे देंगे। सरकारी नौकरी, तेरला जाम भी लाग रहा सै, उस पर ले ले नै फिर। किसे के नोट गिणा होगा तन्नै? बस सुणाण लाग जा। न्यू बता, ल्याई तो के बिजली पड़गी? बिजली भी ना पड़्या करे के? शर्म होया करे थोड़ी घणी। तो उधार की के माँ मरया करे सै? Our new बता, वे पीसे ना ल्याऊं रे, तो या बहू अपणी टूम दे राखी थी, वे तो गिरवी धर के आणी पड़े रे। टूम दे थी? हाँ। टूम तो कोन दी होगी ना? वे तो मेरे धोरै धर राखी सै, कोई ना दे के आई, ज्यां तै पीसे ल्याई हूँ उस पे ना। मन्नै के शौक थोड़ी था किसे आगे जाके हाथ फैलाऊं। चल फिर तो ले ठीक सै। तो फिर न्यू सै, जो भी कोई काम करे ना घर में, चाहे बाहर हो चाहे भीतर का हो, माणस मती तो पूछ्या करे। फलाणे स्याणा, मैं यो काम करूँ सूं, पैसा धेली ल्याऊं के ना ल्याऊं, चिंता तो मन्नै भी सै सोनू की। बात तो चिंता आली सै। अर दूसरी बात, थम घर नै कोन्या थे, ज्यां तै ना पूछी, बस याद ना रही, अर बताणी भी याद ना रही मेरे। ते घर नै ना था तो के मर गया था? सांझ नै आया हूँगा, किते शहीद हो गया था जाके? उल्टे क्यों बोल्या करो थमी? सुथरे बतलांदे बतलांदे, बेरा नी, ये तो गुमड़ा सा मुंह बणाई राखेगा। ओहो, तेरला में तो मन्नै दिखै है, वो पार्क दिखै सै, नेहरू पार्क है, हैं? हद होगी माणस। लड़न का मूड सै के तेरा? ये लगा दे गहरे, क्यों तो गहरे लगाऊंगी मैं तो, तेरा थूण सा मुंह देख के ना, मेरे को कोनी। तेरे तो सुथरा सा, चाहे गाम इकट्ठा कर ले। हाँ, हाँ। काले ल्याऊं के, और ब्याह करवा ले। ल्याऊं। बटुआ सा मुंह सै, तेरी ढाल कोनी मेरा सा। फुलड़ा सा मुंह बोल, बटुआ सा, हाँ। गहरे लगा दे ना, ठीक बात कोन्या, ठीक सै। हाँ। मेरे को जाई पटक ले। भैंस बाट देखै सै, दूध न कोन देगी। आली चा पीऊंगी ना, फिर उल्टी गेरेगी। मन्नै दारू बरगी चा अच्छी कोन लागदी। हाँ, कोनी लागे फिर, मन्नै तो कदे ना पी। सानी काट्या पाछै इसा ज्ञान हो जा जो एक्सरसाइज करके आए सां। तो हाथ ठीक सै। खुल गए। दो रोटी काट्या कर रोज। दो तो काटांगे। बाबू। हाँ बेटा। थारे तै किमे जरूरी बात करनी है। जरूरी बात? हाँ, मन्नै कोनी रहणा इस घर में। कोनी रहणा? मेरी पारे कोनी पड़े इन गेल्यां। के बात होगी? भाभी बोला मन्नै तू तो। तो किमे कही भी तो होगी भाई। जरूरत ए कोनी मन्नै किसे की सुणन की ना कहण की। मन्नै कह दी ना, मैं इस घर में कोनी रहूं। तू मन्नै न्यू बता दे बाबू, इस घर में मन्नै न्यारा करेगा, मन्नै किमे प्लाट प्लूट देगा? ओहो, नौकरी लग गया बाबूजी। लग रहा हूँ, क्या लग रहा हूँ? ठीक है। यार, सिपाही अरे, इतने। वो हराम का खाया करता, मत और खाया करता, भूल गया क्यों टाइम नै? हाँ, तो माँ की कोख में भी कमाई करके ना खाया तन्नै। गरीब पेट और नहीं होया, तू तो घणा कमाया। तू आज तै पहले न्यारा कोनी हो, हाथ रही नौकरी लाग दी, कुर्सी बात क्या लागी, तू न्यारा होण चाल पड़्या। हद होगी, क्यूकर लाग रहे दोनों जणे? न्यू तो सोचते कोनी, अड़ै माँ बाप भी खड़े हैं। हद तो हो रही है, अपणा लाल तै न्यू कह दे, मुंह नै बंद करके भीतर चला जागा। भूल्या नहीं हूँ मैं तेरे बोलां नै। अरे तू जा ना, मेरी के रीस करेगा, सतरा तो चले जाओ भीतर ना, बोड़िया खड़ी है, शर्मा लो। हाँ, शर्म, बेशरम। चले जाओ भीतर ना। साला किमे बोल बाल हो गए, कोन्या हो गए। ओ हरामजादे हो। हद होगी, देखियो। मन्नै न्यारा कर बाबू बस। भाई तू ना बोलदा, या बंदड़ी बोलै तेरे में। सही है, जब ताईं बहू है ना, बहू छोरा का भीतर नहीं बोलेगी, इतना घर बसाए कोन छोरा का। मेरा समझ में आगी, जिस तरह या बोल्या करती ना उसका महक है, न्यूए या भी मेरे महक बोलेगी। बावळे हो लिए के? के कहण लाग रहा है? सही कहण लाग रहा हूँ। सही कौन सी बात कह दी तन्नै? बाबू, तू मन्नै न्यारा कर ना, मन्नै बहस ए कोन करणी। हाँ भाई, मन्नै तो बता दे बेटा, तेरे देखी मन नै कही हो, तेरी माँ नै कही हो, तेरा मन दुखाया हो कदे? हाँ? रही खही बात, तेरी भाभी नै किमे कही हो? बाळक माना बाबू इसनै। बाळक माना बता। जब तो नौकर बणा के रख रखा था तुमने। हाँ, सही कहा है। सब दिन मेरे पे काम कराया करदी। एक बात बता देवर, तेरा भाई तो मेरे कहे का है कोनी, हैं? बाबू, मेरा सुसरा लागे ना, काम बताऊं के? तेरा बाहर भीतर के तू ही तो हाथ में लेना था। अब जो बाळक मान्या करे ना, उसनै काम बता भी दिया करे। फिर अपणे घर का तो काम है, मैं अपणे पीहर का करवाऊं के? हाँ, मान तो लिया करे। जद उस बाळक की माटी पलीत होंदी हो ना, तो उसकी इज्जत बणाणा भी घर क्यां का काम हो है। अरे मैं काम करणिया था थारे खातर, गांव वाळां खातर कोन था। 2 मिनट में मेरी जात पिटवा दी। तेरा लोग किसे से बोल बोल के चल्या गया, जद कोन बोली उसतै तू। अरे बातां के तो खोसे तारण लाग रही है, 1.5 लाख की बात आई जब नीचन गुद्दी कर ली। अब बेरा है ना, इब न्यारा हो जाएगा, सब किमे आध-दमाध ले जाएगा, आग तो लागेगी। ए बहू, अड़े चुप हो जाइए, बता दिए। अर तन्नै के बेरा, इसनै नीचन गुद्दी कर ली, कोनी कर ली। पर तू बता, तेरे धणी की इज्जत बचाण खातर तन्नै 5 रुपये दिए? या कड़ तै देगी, समय के बेचे है या? समय क्या बहू बेचे, समय बता दे। तो इसका तो लोग कमावै था, हैं? मैं के कमाया करता? मैं तो थमनै घर नै न्यू रूंधा राख राख्या था, अक झाड़ू पोछा करवा देगा, और से चून पिसवा लिया होगा, हैं? दाणे कढ़ जा थारा हिसाब, उड़ै भीतर तूड़ी धो देगा। इसनै तो अपणी टूम धरी सै, ठीक सै। कड़ै है फिर वे टूम है, उन टूमां नै सर पै धर के नाचेगी के? मेरे तै कोन दी किसे नै। अरे ये मानै कोनी, 1 घंटा हो गया, हमने को सकी में कहा, हाँ? अरे बहू नै अपणी टूम दी सै, तेरी माँ 1.5 लाख रुपया ल्याई सै रवि पै, सोनू नै दे द्यो, किसे ढाल शर्म बच ज्या। भई मन्नै दे द्यो, ना दे द्यो। अरे देवर, जब तक तेरा भाई की बात है ना, तो इस घर में बड़ी नै तू उस दिन तो देखा है, मेरी सुणै है, कदे एक सूट मेरा ना सिमवाता हो, अपणे पीहर के पहरूं, मेरा कहण तै 1.5 लाख रुपये दे देगा? वो तो निखत सै, उसनै काम की कह दे जी चुरा ले है, और जो कोई बाहर काम कर ले राजी होगी, उसनै कहा जा बेटा, बेटा ले भाई वो कर लेगा, वो कोनी करै। तो बाबू मैं के करदा नू बता। परिवार के साथ रह रही हूँ। मेरे तै तो किसे नै इसी बात भी ना कही, अक हम तेरे गेल्या खड़े हाँ भाई। अरे कहीं, हैं? कहीं ना हो। सारे पल्ला झाड़ के एक ओड़ नै हो गए। किसे नै पल्ला कोनी झाड़ा, ठीक सै? अरे कहण इसकै, नौकरी लाग गया ना, अर कमाण लाग गया। हर बात में कहण इसकै, कहण इसकै। ये कहणे पहले कोनी थे, इब होए, कमरे भीतर बड़ बड़ बतलाण लागी हो जब तै। हाँ। अरे घर के बड़े फैसला लेंगे, तू लेवेगा, तेरी बहू लेवेगी? ले आओगी फिर 1.5 लाख या, परिवार तो न्यारा पाटण लाग रहा। तड़कै हारी बीमारी, इसका जापा सब किमे होगा, कुण करेगा? सुन ला ली। टूम भी ले जा भाई, वो पैसे भी ले जा, तेरा भरदा हो तो ना मानै तो कह्या, दे देंगे तन्नै। और मेरे तक हो जा न्यारा फिर। अरे एक बात बता, अरे मेरा तो धणी काम का कोन्या, जब ये परिवार के सहारा पड़ी हूँ मैं। और तन्ने भी कहूँ बेबे, सोनू काम का है, जब ये आज पैरां पकड़ी है तू अपणे, तड़कै जै यो भी उस बरगा हो गया ना, बड़ण नै जगह ना पाओगी। यो परिवार है जो बहुआं नै ओट ले है। गलती होगी भाभी, अर तू जो कहेगी ना वो ही कर लूंगा मैं। पहले तो वे रुपये दे दो मन्नै, कड़ै हैं, अगले के दे दूं। मेरी तो नजर भी ना मिलती उस तै। और सारी करामात इस बागड़ बिल्ली की है, जड़ै तै भी ल्याए थे ना, उड़ै छोड़्या उसनै। तू छोड़्या, तू कर लिया करे। इसे नै करया है यो सारा गुडेबा। करया है। भीतर जांदे मेरे कान भर दे दी। तू मांस ना खाता। न्यू बोली, एक तेरी भाभी मन्नै न्यू कहंदी सुणी है, फ्री का ठहरा नौकर है। फिर तू समझाता सुथरा लागता, मानता ना। तो इब कितने समझाए, कोनी मानोगे, न्यू ही सींग ठाओगे। माँ, तू रुपये ल्या दे ना। अरे ले आऊं सूं। दे दे पैसे। जा बाबू, अभी बैठ जा, बैठ जा। और इसनै गोड्यां तळै ले ले भाभी। मैं मारूंगी।